जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हव ना? त मोर ला बड़े मन ला प्रणाम अउ मोर ला छोटे मन ला प्यार संगवारी हो। आज मौसम बहुत अच्छा हे, चलो आप मन भी देख लो। देखो कतना सुंदर मौसम हे, बदली बदली। अउ ये दे लाइन वाले तार में एक चिड़िया बैठे रहिसे, उड़ गे ओहू हा। अउ बरसात के मौसम में पेड़ पौधा मन पूरा हरा भरा, बहुत सुंदर लगथे संगवारी हो। देखो कितना हरा भरा हे पूरा। संगवारी हो, अब पानी गिरे के मौसम आगे, यानी कि बरसात के दिन आगे, त ओमा का जरूरत पड़थे, वो सब ला हमन ह लेके आए हन। कल मार्केट गे रहे हन, त का का लाए हन, तेला चलो आप मन भी देख लो। ये संगवारी हो, तीनों लइका बर लाए हन रेनकोट। नोनी अउ पोनी अपन रेनकोट ल धर के स्कूल चल दीस, अउ ये मोरो बर ले हेवय रेनकोट, अउ साथे साथ म ले हे ये वेद बर बैग। बहुत प्यारा हे संगवारी हो, देखो एकर कलर ला। एकर स्कूल बैग फट गे रहिस संगवारी हो, त एकर बर ले हेवय ये दे स्कूल बैग। अउ अभी ये दे अपन वर्क ल करत हे वेदू ह। संगवारी मन ला काहीं बोल दे वेदू। संगवारी हो, मोर तो काम पूरा हो गे हवय, अउ बच गे हे दोपहर के खाना बनाए के काम ह। त दोपहर के खाना में ह बाद म बनाथंव, 12 बजे के बाद म लइका मन ल स्कूल से ला लेथंव, ओकर बाद म। अउ अभी नाश्ता वास्ता सब झन कर डले हे, बच गे हंव मैं ह। त चलो आप मन से मिलथन नाश्ता करे के बाद म। संगवारी हो, वेद ह स्कूल ड्रेस पहिन डरे हे, अउ अपन ये दे बैग पैक करत हवय, अउ काय जैसे दिखथंव कहिके कहात हवय, तेला सुनहू आप मन ह। अगर मेरा फेस थोड़ा सा लंबा होता तो मैं जे होप जैसे दिखता, बीटीएस के मेंबर के। आज मैं खुद देखा। सुने संगवारी हो, का कहात तेला? त ये दे अपन बैग ला पैक कर डरिस, सब सामान रख डरिस, अउ ये दे बच गे रिहिस कंपास, अउ डाल डरिस। त ये दे रेनकोट डालत हे, रेनकोट भी पकड़ डरिस अपन। एकर मैडम ह एला डस्टर अउ चॉक के डब्बा दोनों चीज ला पकड़ाए रहिथे संगवारी हो। जाथे त पूरा धर के लेगथे अउ आथे तब वो धर के लाथे। अउ बच गे हे अब एकर टिफिन अउ पानी बॉटल धरे के बैग म, त उहू ल पकड़ही तेल देखहू आप मन ह। त ये दे वेद के टिफिन हरे, जेला स्कूल लेके जाही अउ कइसे डाले देखो। मैं बनाए हंव चीला रोटी अउ टमाटर मिर्ची के चटनी अउ साथ में डाले हे देखो ये दे, ये दे टमाटर मिर्ची के चटनी। अउ ये दो मीठा थोड़ा सा पसंद नहीं, लेकिन फिर भी मैं डाल लेता हूँ। थोड़ा तीखा खाने के बाद मीठा अच्छा लगता है। अब अपन टिफिन भी पैक करत संगवारी हो, अपन स्कूल बैग में रख डरिस टिफिन। अउ ये दे वेद के पानी बॉटल, ओहू ल पकड़ लीस। अब ओ तैयार होही, ओकर बाद मिलाहूँ आप मन से वेद ला। संगवारी हो, मैं नाश्ता वास्ता कर डरे हंव। वेद भी ये दे रेडी हो गे हे स्कूल जाए बर, त वेद ला स्कूल छोड़हूँ अउ नोनी पोनी लाहूँ, ओकर बाद मिलथन आप मन से। संगवारी हो, वेद ला छोड़ डरे हंव अउ नोनी पोनी दोनों झन आ गे स्कूल से। अपन मोजा जूता निकालत हवय। दोपहर के खाना बनाए बर रख डरे हंव संगवारी हो मैं ह। त देखो, सुबह टाइम कतना अच्छा मौसम रहिस हे, अउ अभी ये दे मौसम खुल गे, धूप उग गे संगवारी हो। संगवारी हो, दोपहर के मोर खाना वाना बन गे, अउ अभी हमन खाना खाथन संगवारी हो। त मोर वीडियो ल यहीं पर एंड करत हंव, अउ मोर वीडियो थोड़ा सा भी आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक सब्सक्राइब जरूर कर दुहू। त मिलथन नेक्स्ट वीडियो म, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।